तो 25 दिसंबर कर कुछ दिन पहले हम जा रही हूँ कपड़ा लेवे ले, तो हमके यीशु मसीह कर फोटो दिलक और कहत है कि आपका पर्व आने वाला है, इसलिए आपको गिफ्ट दे रहे हैं। तो हमके मन में लागल कि भाई, इतना गिफ्ट कभी तो नहीं दे है, गिफ्ट दे थे, तो हम खोल के देख ली और देखल बादे देखा थी तो हुआ यीशु मसीह के फोटो। तो हम के समझा ली कि भैया, हम सरना को मानते हैं, सरना मेरा धर्म है। ऐसा कह के बता ली। तब वो कहले कि अरे, हमिन तो क्रिश्चने मन के जानते रही कि आदिवासी हैं। तो हमके कहली, यहाँ अगर कोई ओरिजिनल आदिवासी है तो सरना धर्म माने वाला है। ऐसा कह के कहली। तो हमिन और हमिन कर जे सरना है, हमिन जैसन की जानिल, हमिन प्रकृति पूजक है, लेकिन हमिन अपन धर्म के नहीं जानत रहे। वो धर्म के जगाए ले साइकिल में, रिक्शा में, गाड़ी में, घोड़ा में, जंगल में, पहाड़ में, नदी नाला पार करके समाज के जगाए वास्ते आज हम इनकर बीच नहीं है। हम उकर मरणोपरांत के विनम्र श्रद्धांजलि अर्पित करेला हम इनकर सरना रत्न दादा वीरेंद्र भगत के। जिस समय हमिन सरना कहेले शर्मात रही, सरना कहेले हमें लजात रही, उस समय एक डंके कर चोट में कि सरना मेरा धर्म है, ऐसा कह के कहत रहे। ये अपन घर द्वार के नहीं देखलक, समाज कर वास्ते एक एक मिनट, एक एक पल सोचत रहे। जब इकर साथे हम 2006 में लगभग हम जुड़ली, तो हम के देखत रही कि खाना पीना भी नहीं खात रहे, बूट मटर खाए के ऐसने रह जात रहे। तो हम के कहत रहे कि दादा, तो के इतना शक्ति कैसे आवल? तो कहत रहे कि हम अमर बाबू कहीं ना कहीं हमके चाला माए धर्मेश बाबा शक्ति देवौला से ले बूट मटर ही खाए के हम अपन समाज ले एक एक मिनट हम समय के दिए लगे। तो हम इनकर जे अगुआ मने रहे, जे हम इनकर जे बताल, उमन कर जे बताल रास्ता है, सेके हम इनके सेकर में हम इनके चले है, उकर नीति सिद्धांत में चले है, उकर विचारधारा में चले है। विचारधारा कर बात अलग, तो हम कहे चाहिला बहुत ऐसा कुछ वक्त होत रहे तो आय के घर में कहते रहे, अमर बाबू, हम इनकर आदिवासी मने सरना मने नहीं सुधरब। ई मन के कतनो समझाबे, विचारधारा के नहीं जाने ना, धर्म के नहीं जाने ना, अपन समाज के नहीं जाने ना, संस्कृति के नहीं जाने ना, कैसे होतो कह के। तब हम उनके कहते रहे कि दादा, एक दिन ऐसा वक्त आएगा कि सरना एक एक गांव में, एक एक दिलों में सरना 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 होगा। ऐसा कह के हम उके कहत रहे। तो जैसन हम इन जानीला कि सरना पूरा सृष्टि के रचे वाला धर्मेश बाबा, हमिन प्रकृति के माने वाला, ना कि आकृति के माने वाला। हम इस मंच से कोई धर्म के ठेस नहीं पहुंचाए चाहिए, लेकिन अपन धर्म कर, अपन समाज कर बात है तो अपन हम बात के कुछ खुल के हम बोले चाहिए। पहले हम इनकर आदमी मने आदिवासी कर नाम से क्रिश्चियन मन के जानत रहे। हम एक दिन रांची, जे एखन रांची मॉल खुले है से पहले विवेक वस्त्रालय रहे, तो हुआ जब हम जाए रही नहीं तो परब हर फोटो लगल रहे हुआ, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ऐसन करके। तो 25 दिसंबर कर कुछ दिन पहले हम जा रही हुआ कपड़ा लेवे ले, तो हमके यीशु मसीह कर फोटो दिलक और कहत है कि आपका पर्व आने वाला है, इसलिए आपको गिफ्ट दे रहे हैं। तो हमके मन में लागल कि भाई, इतना गिफ्ट कभी तो नहीं दे है, गिफ्ट दे थे, तो हम खोल के देख ली और देखल बादे देखा थी तो हुआ यीशु मसीह के फोटो। तो हम के समझा ली कि भैया, हम सरना को मानते हैं, सरना मेरा धर्म है। ऐसा कह के बता ली। तब वो कहले कि अरे, हमिन तो क्रिश्चियने मन के जानते रही कि आदिवासी हैं। तो हमके कहली, यहाँ अगर कोई ओरिजिनल आदिवासी है तो सरना धर्म माने वाला है। ऐसन कह के कहली। तो हमिन कहीं न कहीं अपन धर्म समाज के नहीं जानत रही। सेकर वजह से का होला, हमिन कर जे 1871 से जे जनगणना होते अलग, उकर में हमिन मूल धर्म सरना के कभी अंकित नहीं करे पारली। और होते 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 1951 कर बादे जब संविधान हिया बनलक, तो संविधान बनल बाद भी हमिन के जे उकर से पहले ट्राइबल लिखत रहे, एनिमिस्ट लिखत रहे, अब ओरिजिनल लिखत रहे, ऐसा कह करके अंग्रेज मने भी समझे नहीं पाते रहे कि इन लोग का मूल आखिर धर्म क्या है। ऐसा कह के तो हमिन धार्मिक रूप से उस समय जागरूक नहीं रहे। लेकिन 51 कर बाद में हमिन के सरना जे कोड, जे भी कोड रहे, उके 51 कर बाद में हटा देवल गए। 61 जब आल, तो 61 कर जनगणना में हमिन के अन्य कर श्रेणी में रखल गलक और उसी तरह से सिलसिलेवार हमिन चलते आली। और हमिन के धर्म कोड नहीं देवे कर पीछे भी एक बहुत बड़ा षड्यंत्र है, से भी हमिन के जाने की जरूरत है। हमिन राजनीतिक बात के नहीं जानेला, तो उके भी जाने की जरूरत है। संजोग से हमिन पांचवी और छठी अनुसूची कर जो क्षेत्र है, से नौ गो राज्य है, जहां आदिवासी मने आदिवासी कर बहुल क्षेत्र है। और संजोग से हुए जितना भी खनिज संपदा है, कोयला, अभ्रक है, तुलसी, तांबा, जितना भी सोना चांदी, सब ओहे राज्य में है। तो ये मैंने देख लें कि अगर धार्मिक रूप से जिस दिन आदिवासी एकजुट रहेगा, तो हम लोग का इस देश में नहीं चलेगा। एखन हिंदू राष्ट्र कर बात करत हैं। हम केकरो धर्म के आस्था के ठेस नहीं पहुंचा चाहे, लेकिन अपन धर्म कर बात के हम सभा में आए तो बोले के पड़ी। एखन हिंदू राष्ट्र कर माने कहते कि हिंदू राष्ट्र होगा भारत, ऐसन कह के, तो सरना कहां जाएगा? आदिवासी इस देश का पहला नागरिक है। ये हम नहीं कर रहे हैं, सुप्रीम कोर्ट कह रहा है। तो हम लोग कहां जाएंगे? तो यहाँ एक षड्यंत्र चलत है। हमिन तो कोई बाघ, भालू, सियार कोई बुलाए दो तो अरे, समाज कर बात है, चले के समझे के, जे भी बुलाए को जाए के नखे। एखन हिया का षड्यंत्र चलत है? आदिवासी मन के उ मन कर धर्म, संस्कृति, परंपरा, रीति रिवाज से भटका देना है। और भटका देवब तभे ना हमार हिंदू राष्ट्र होवे, तभे ना आदिवासी मन के आदिवासी मन हिंदू में गिनबे। एखन बहुत तरह का षड्यंत्र है। एखन वनवासी कल्याण केंद्र चलत है, जेकर बैनर तले तुहिन बिरसा मुंडा कर मूर्ति भी लगाए है। भगवान बिरसा मुंडा, हमें धरती आबा बिरसा मुंडा कहिला, मूर्ति लगा है। वो के मन लगा है? वनवासी कल्याण केंद्र। वनवासी कल्याण केंद्र का है? मतलब वनवासी मतलब वन में रहे वाला आदिवासी, मैंने कहूँ से आ जाए। हमें आदिवासी हैं, हम आदिकाल से इस देश में रहते हैं। इस देश का पहला नागरिक आदिवासी है। तो वनवासी, वनवासी हम इनके बना देवे ना। ये षड्यंत्र चले लागल है। हिया हम इनकर समाज में पसराहा मने है। वीरेंद्र दा कहत रहे नहीं कि जब हम खेती लगाई ला, जोत कोड़ के सब अथी करी ला, रोपा रोपी ला, तुकर में घास उग जाएला, तो घास के हम निकाल नहीं का ले कि धान कर ग्रोथ अच्छा से हुए, बढ़िया से उकर फल, मतलब धान बढ़िया से हुए कह के। तो उसी तरह से समाज में भी कुछ घास हो जाए है, समाज में पसराहा मने है, से के चुन चुन के ऐसे करके फेंक देवे है, तब जाके हम इनकर समाज संपूर्ण तरीके से ग्रोथ करे, चाहे शिक्षा में हो, चाहे धार्मिक में हो, चाहे सामाजिक में हो, तब हम इनकर समाज ग्रोथ करी। एखन तो हिया हम इनके डैमेज करे कते आदमी लागल है। अरे, मैंने सरना है क्या? सरना, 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 कई तरह कर केस में फंसा कर प्रयास करें हम इनकर अगुआ मन के। वीरेंद्र दास जब जरा रहे, चुनाव लड़त रहे, तो जे मैंने अपने आप के आदिवासी कहे ना, से मैंने हम से मन से हम पूछे चाहिला कि तू इन काल वोट नहीं देवत रहा वीरेंद्र दा के, सरना है को कह के? लेकिन आदिवासी कर लाभ लेवे हो तो हमीनो आदिवासी है क्यों? ऐसे नहीं चलतो। एखन देश में डिलिस्टिंग कर बात चलत है। डिलिस्टिंग, संविधान क्या कहता है कि जो रूढ़िवादी परंपरा को मानता है, जो संस्कृति को मानता है, आदिवासी का लाभ उसी को मिलेगा, दूसरा को नहीं मिलेगा। देखन सब किया नहीं। करम गाड़े लागल थे। मैदानों में गाड़ देती ना, कोई टोंगरियों में गाड़ देती ना। करम का मैदान और टोंगरी में गाड़ने वाला है? करम अखड़ा में गड़ाता है। और आदिवासी का जो भी त्योहार होता है, जो भी पूजा पाठ होता है, सामूहिक रूप से होता है। चाहे सरहुल हो, चाहे करम हो, सोहराय भी हमिन करीला तो सोहराय पूजा के भी हमिन जब गोहराय के सबके अपन सुंदर सथी करीला तो हमिन पूरा मैदान में सब पूरा गांव कर आदमी मैंने गरु कड़ा के निकलाइला। तो हमिन जे भी पूजा करीला, ओकर सामूहिक सामूहिक रूप से करीला और उके कोई मूर्ति के, कोई आकार के हमिन नहीं मानीला। जे इस धरती में है, जैसे पेड़ है तो हमिन पेड़ कर पूजा करीला, जीव है तो जीव कर पूजा करीला, पशु पक्षी कर हमिन पूजा करीला, हमिन धान, मड़ुआ, गोंदली सबकर पूजा करीला। हमिन पहला जब सरहुल आवेला तो जे भी नया फल रहेला, उके सबसे पहले।